कइसे बे भइया हो, दहा 5-5 हजार, धुमाल लगाहू। अउ ये साले टूरा मन ह कहाँ के पइसा ल दिही? काम धाम में जात नइ हे, जब ले गरीब बइठे तब ले इही कना हावय कहाथे पंडाले मेरा। काम तो काम, घरो नइ जावत हावय, काला खाथे पीथे तिही मन जानय। ये मन ह भइया केला सेब चढ़ाए ते मन ला खावय अउ लेची लेची दाना भस ला बांटत रहिस हावय। ते भी तो खा हस बे सारा ललचट्टा। अरे तोला कुछु लागथे? साले समिति के अध्यक्ष होके आजो काम में जावत हवस। काली बर विसर्जन करना हे गणेश भगवान ला, अउ कइसे करत हस तेहा? ले ना काली बेरा मारत हंव भइया छुट्टी। अउ नहीं भइया, तेहा आज सब समिति के टूरा मन ला इकट्ठा कर लेबे अउ चेता देबे कि आज शाम को बैठक होही बोलके, विसर्जन करना हे तेकर बर विचार करबो। ले तबे जल्दी आबे शाम को। ए सारा के तो हर साल के नाटक हे, अध्यक्ष हरंव बोल के भाव खाथे सारा ह, अइसने आखिरी दिन भर आथे। ले चल बे, होथे कई झिन मन ह, सरी बुता ल हमन काम करबो, अउ आही अध्यक्ष हरंव बोल के हुसियारी ओह मारही। अरे कहाँ हच रे फुदगू? का होगे रे? ओ टूरा ह तो घर में नइ हे, काबर खोजत हव? ए दे कका, काली बेरा गणेश भगवान ला विसर्जन करना हे, तेकर बर समिति में बैठक बुलात हाबे, उही ला बताए बर आए हंव। कहाँ हे गा ओ टूरा ह? ओ सारा टूरा ह तो जब ले गणेश बइठे तब ले घर में नइ आहे रे, कहाँ जाथे का करथे हम नइ जानन भाई। ले त कका जावत हवन, गणेश चौरा में होही टूरा ह। भगव ना रे सारा हो, लोखन के तुही मन ह गणेश बइठारे हावव। अउ ओ टूरा चेता दहा, उही कोती रिही, घर मत आए साले ह। ए दे गा, भगवान बइठारे बने करे हावय, त सारा मन उहचे ओड़ल दे हावय, पूजा पाठ करे बर आतिस जातिस। अरे जा ना गा, ओ टूरा ल बुला के लाबे, घरे में खुसरे हे डौकी बरोबर। त ए दे गणेश बइठारे हवन कहिके घरो नइ आत हावय, ना स्कूल जावत हावय, का करत होही गणेश चौरा में ते रोगहा टूरा ह ते। अबे कहाँ हच रे चिंगरी? रोगहा टूरा हो, समिति के आदमी हरव, लइका मन कहाँ आथे, कहाँ जाथे, मालूम नइ हे। अरे तोला का होगे वो माताराम, हमर मन बर काबर खखवावत हवच? अरे वो टूरा ह तो जब ले गणेश बइठे तब ले स्कूल नइ जाथे ना घरे नइ आहे। अउ तुमन ह गणेश पंडाल मेर जाथव कि नहीं रे? साले इहाँ लइका मन का करत का नहीं तेला पता नइ हे। समिति के मनखे हरन किथव सारा बेटा हो। त ए दे गा, भगवान ला बइठारे हावव, बने करे हावव। अउ तुमन ह भगवान के सेवा जतन नइ कर सकव, लइका मन के भरोसा छोड़ देथव। उही ला बने पंडा रख लेतेव। गणेश में कोन ह पंडा रखथे वो? नवरात्रि में रखथे तेला जानत हवन। रोगहा टूरा हो, शहर में जाके देखो, हर गणेश पंडाल में पंडा बइठे रहिथे। सब उहाँ अपन अपन काम धाम में जाथे अउ पढ़इया मन पढ़े बर जाथे अउ पंडा महाराज ह सेवा जतन करथे गणेश भगवान के। ए दे, वो सारा अध्यक्ष बने हावय, अभी ले नइ आ हावय। कोनो गे रेहेव रे बुलाए बर ओला? हव भइया, गे रेहे हावंव बुलाए बर। तुमन ह आरती कर लूहू, मैं खाना खा के आत हंव बोलिस हावय। अउ तुमन ह घर नइ गे हव रे, जब ले गणेश बइठे तब ले तुंहर घर के मन ह बोलत रहिस हावय। ए दे बे, स्कूल जवइया मन स्कूल जातेव, काम करइया मन काम में जातेव। आरती के समय आतेव, त हमन ला गाली खवात हवव घर में। चलव आरती करव तुमन ह, वो अध्यक्ष आवत रही। महाराज की जय। गणपति बप्पा महादेव। बोल दे गणेश भगवान की जय। लंबोदर महाराज की जय। अरे बेटा चिंगरी, आरती पूरा नइ होए हे अभी। भगवान से क्षमा चाहत हंव, वीडियो लंबा हो जाही भइया। त लइका हो, कल जुआर गणेश भगवान ला विसर्जन करे बर जाना हे, त का लगाबो, डीजे लगाबो कि धुमाल लगाबो, बतावा भाई। मैं ह बतावंव भइया, डीजे लगाबे आए भइया, डीजे में नाचे में मजा आथे। चल बे साले चिंगरी, डीजे नइ लगावन, धुमाल लगाबो, धुमाल में मजा आथे। हव भइया, धुमाल लगाबो, हमर गाँव में एको भी धुमाल नइ लगे एको बेरा। चल बे सारा भइया हो, धुमाल में गाना मन समझ नइ आवय, हाथ गोड़ ला पक्का घसरा। अरे झगड़ा मत होवा तुमन ह, बजट के हिसाब से लगाबो जो भी लगाबो। धुमाल लगाना हे त 5-5 हजार दहा, अउ डीजे लगाना हे त 1-1 हजार दहा। अब तोहर मन ऊपर हावय का लगाना हे। अरे सारा चोदू मन के चक्कर में मत रह, डीजे लगा रे भाई तेहा। कइसे बे भइया हो, दहा 5-5 हजार, धुमाल लगाहू। अउ ये साले टूरा मन ह कहाँ के पइसा ल दिही? काम धाम में जात नइ हे, जब ले गणेश बइठे तब ले इही कना हावय कहाथे पंडाले मेरा। काम तो काम, घरो नइ जावत हावय, काला खाथे पीथे तिही मन जानय। ये मन ह भइया केला सेब चढ़ाए ते मन ला खावय अउ लेची लेची दाना भस ला बांटत रहिस हावय। ते भी तो खा हस बे सारा ललचट्टा।